हाँ, सुनत हस भाई इंदर? हो, क्या बात भैया दुलार? सुनत हस? हाँ, सुनत हूँ, नहीं, ए, सुनत हूँ। इंदल। ओए। सना भाजी चन के। कैसे, कैसे? सना भाजी चन के। ए, खा ले बुटू मन के। बूटू के रेंगना। धर ले बूटू टेंगना। बूटू के रेंगना। धर ले बूटू टेंगना। सलंगे। तो डोकरा ढलंगे। पामी सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। आधा डहर के दार चौर। कतक मानो देवर ससुर। आधा डहर के दार चौर। कतक मानो देवर ससुर। भाटी तने हे। तोर दीदी भाटो बने हे। आजकल के दिन में। कोलिया पादे बिल में। ए दिमाग के गरीब, अक्कल का दुश्मन। अरे सीसी के मारा चड्डी के ढक्कन। उल्लू का पट्ठा। भगुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Shut up! सटक। सटक कहे वाला नहीं, सब जगह ऐसे खड़े रहेगा। सटक कहते, ये सुखा भी आना सटक बोले। मैं तोला वइसे नहीं कहथों मोर बाबू। कैसे कहत हस भौजी? ए, मैं तोर भौजी हूँ। मैं तोर बाबू हूँ। मैं तोला वइसे नहीं कहथों रे मोर भाई। कैसे कहत हस बड़े दाई? ए, मैं तोर बड़े दाई हूँ। क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान में बाहर के गोटो गोटो गोटी मन छटके हे, गड़त हे। चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर पाँव पर चमड़ी खींच के राखबे मत, एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना। ए! चमड़ा खींच के रख दूं, भगवान के बनाए चमड़ा फोकट हो गए हे। अरे खींचा जाही तो कुछ काम में लग जाही, नहीं जाए? इंदल, ओए। ए जतका बैठे हे मन कोने? कति मन? ए दे मन। एमन दीदी बहिनी मन। एमन दीदी बहिनी मन हे। ये आघू में बैठे ते मन। अउ मन दीदी बहिनी मन हे। ये डहर के मन। एमन ददा भैया मन हे। आ पाछू डहर के मन। तो दाई के डौका मन हे। अगर एती दीदी बहिनी, एती दीदी बहिनी, एती ददा भैया, एती का तो दाई के डौका मन हे। मैं तोला का कह के समझाऊं इंदल? अब का दे सोनी पा डोकरी। ए, तो डोकरी हो? नहीं, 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 डोकरी नो होते, छोकरी है। ए, ते मोर बात ला समझत नहीं। ए, तोर बाप ला तो काली समझे हो रे। कैसे समझे? ए, दुलार के बाप समझ हो के गाँव भर ला कुकरी खोजे नहीं पाता, कुकुर पिला ला मार के समझे। ए, कुकुर पिला वाला। समझे होगा? इंदल, हैं? ए हमर मन के गंगा है। हैं? एमन हमर मन के गंगा है। गंगा है? गंगा है। तो कैसे तोर दादा के हाड़ा नहीं बोर रहे? ए, हाड़ा बोरे के गंगा नो है। कौन गंगा है? समाज गंगा है। समाज गंगा। समाज गंगा है। हाँ, हाँ। इंदल, हैं? बरदी गोहड़ी सब दिन। हाँ, मैं से गोहड़ी एक दिन। एक दिन भैया आदमी गोहड़ी। हाँ। देख तो कतका दर्शक बैठे हैं। हाँ, बहुत बैठे हैं। बैठे हैं इंदल। तो चल हाथ जोड़ ले। सुलसन लान दे। अब का में जुड़ही गा? ज्यादा एती ओती करबे ना, सूट कर दूं। ए, सूट नहीं लागे रे, मोर सूट हे रे। सूट करे बर नहीं लागे, मोर गोड़ खाली देख, देख जोड़ी बूट। मैं जूता बनाने वाला हूँ। अच्छा, तो कहते यार सूट करूँ कि क्या? ईमान से मैं मर गया हूँ गा, मैं मर गया हूँ गा, मैं मर गया हूँ गा। चलो को माटी देबो गा। ए, बोला माटी देबो। तो मर के कंधा ही गिरा। इंदल, ओए। भगवान के नाम से हाथ जोड़ ले। ओ, भगवान के नाम से। नाम से। नाम से। भगवान। कहाँ जुड़त हे? ध्यान लगा। धान चौर में नहीं बने। धान तो मंडी भाग गे रे। इंदल। भगवान कहाँ जुड़त हे? भगवान करे। भगवान। जुड़त हे? नहीं जुड़त। नहीं जुड़त हे। देख मोर जुड़ गे। तो जुड़ गे? जुड़ गे। देखा? आज छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे। इसे मौत धरे हो, जुड़ गे। इंदल। ओए। मैं जैसे बोलूँ वैसने बोलबे। जिसने कहे तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए, ए, ए। पहले मोला बोलन देना जी। पहले मोला बोलन देना जी। मैं अभी बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। कैसे आदमी से? कैसे आदमी यार? तोर दिमाग तो तोर दिमाग तो खराब नहीं होते। पागल हो। पागल उगल तो नहीं होता। ए! ए! मार दो। मार दो का है? हो गए। हो गए। अभी बोले जी नहीं हो। नहीं बोले हाँ? कहाँ बोले? अभी बोले तो तेहर का है? तोला सावधान कहा। अच्छा तो क्या जिसने कहा इसने कहा, मैं शुरू करा था। अभी चुप। है? चुप। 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 चुप रे। चुप। हे। ए, नहीं बोलस? ये पागल हो गई का गा? बोलत हे तो चुप रहा। आ चुप हो तो नहीं बोला। कतका बेर बोलो? अभी। हाँ, चल बोलूँ, चल। हे। मैं बोलो? सुते रहा। खटिया दसा दे। ध्यान सुन बे। फट से बोलना है। पूछा था, बोलबो का किसे? हे। नहीं ये। ए दीवाना। काय जवानी? काला नहीं का सर? अब काला है, काला। सकत। इंदल। हैं? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए! हाँ, भगवान वही, भगवान। जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल। ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए, मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। एरसा वाला बात नहीं, जगन्नाथपुरी में भी नहीं। हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जबे, जबे। जहाँ ओकर नाम लेबे, लेबे। ओकर पूजा करबे, वो जगह भगवान आ जाथे। बोला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जबे वहाँ जाथे, लेकिन ते भी कहत है, करत है। अब देखे नहीं दिखी तो नहीं है कहा। तोर आँखी में नहीं दिखिस? नहीं दिखी। मैं भगवान ला बुलात हूँ। बुलात है? हाँ, बुला। जा, जा, ऐसे सरईपाली हो जाते। ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ते काला कहत हस? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ए? ए! भगवान हस। अब कभी तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके। एक मुठा। बलाबे ते घूम मार बला। मैं खाना पीना के बात नहीं करत हूँ मोर बाप। त का करत हस बेटा? ए, तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख अभी बाप कैसे बेटा के देख मारत। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज के रखिया करवाबे, तीन खाड़ी उरी धनी पूरे रे। स्टेज के मदद कर। मदद कर, दोनों झन नहीं सकत हन। ए, सहायता कर। सहायता कर, खूंटा झसकत हे। इंदल, ओए। आजकल मैं कहाँ रहता हूँ? कहाँ रहता? बम! हैं? रायपुर में बाबू होय हूँ। हाँ? रायपुर में बाबू होय हूँ। रायपुर में बाबू होय हस? रायपुर में बाबू होय हूँ। अब बसना में नहीं बनी? साला बड़े बड़े अस्पताल है बसना में, ते रायपुर में जाके बाबू होय हस। ते कैसे आदमी हस यार? मैं तो बुढ़रू आदमी हूँ यार। वैसे नहीं इंदल। हाँ? कैसे बाबू होय जानथस? कैसे बाबू? टिकट बाबू। तोर बाबू मन टिकट टाको रेंगत हे। अतकी देर हो कि नहीं? अरे, जो प्लेटफार्म रथे, रेलवे स्टेशन, वहाँ मैं टिकट काटने वाला टिकट बाबू बने हूँ। टिकट बाबू? टिकट बाबू होय हूँ। हाँ, बाबू होय हस। इंदल, हैं? आजकल ते का नौकरी करथस यार? मैं नौकरी? हाँ। मोटर के ड्राइवर। मोटर के ड्राइवर? मोटर के ड्राइवर। कौन सा लाइन में गाड़ी चलाथस? हैं? कौन सा लाइन में ते ड्राइवरी करथस भाई? तुम्हार कुरिया के। ए! कब से ड्राइवर काम करथस? हैं? मोला मालूम नहीं है। अब कौन सा लाइन में चलाथस? सरईपाली बसना। हाँ। ए, सारंगढ़। सारंगढ़। एती रायपुर। ए, वो में तो मोर मोटर ठाड़ नहीं हो रे, ढुलंग जाथे। तो कौन सा लाइन में चलाथस? हैं? कौन सा रोड में? पहले जब मोटर के ड्राइवरी काम मिलिस बाबू, वो दिन गाड़ी चलाए के शौक रहिस। अच्छा। पहले पहले जब मोटर के ड्राइवरी काम मिलिस तो वो दिन गाड़ी चलाए के शौक रहिस। ऐसे गाड़ी चला, गाड़ी चलते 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 गाड़ी चलत हे, मैं घर में बैठ के बासी खात हूँ। अरे, अरे, अरे। यानी जब शुरू के दिन ड्राइवरी करे, तो गाड़ी चलत हे, हाँ। अउ ते घर में बैठ के बासी खात हस। मैं कहे मर गए दादा, मोटर तो कति डहर भाग गे रे कहे। हाँ। लकर पकर खाए और रोड में जाके देखे, रोड रोड मोटर भागत रहे। Road road? Road road motor भागत रहे। भागत रहे मोटर? हाँ, अब ओती ले भैंसा के गोहड़ी आत रहे रे। अच्छा। भैंसा के गोहड़ी देखी, तहाँ तो मोटर झझरंग ले तरिया में कूद दिस रे। मैं कहे बुड़ के मर जाही दादा, मोटर नहीं बाँचे, सुसवा का दिखत हे मोटर के। वो सुसवा हर दिखत हे। हाँ, मैं का करूँ, कहे घर आए, यहाँ तक कोढ़ा भूसा लगे और तालाब के पार में मस्त सान डारे और सान के, हे मोटर के तो गबागब शुरू कर दी। भैंसा चरवाए हे। हैं? भैंसा चराए बर ते गे रहे। अरे वो भैंसा चरवाए। अरे मोटर हे पगला। अरे भैंसा हे पगला। अरे मोटर वही दिन फेर चलाए मोटर ला। फेर चलाए। हाँ, फेर चलाए मोटर, मोटर चलते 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 वो मोटर तो डूंगर रुख में चढ़ गे रे। अब पाका पाका गट गट गिले के शुरू कर दी। मैं कहे मोटर के पेट फूल के मर जाही दादा, कहे केवट घर गए। दौड़त केवट घर गए, अतका लाड़ू मुर्रा लाने रे। लाड़ू मुर्रा लान के अइसे कर देखा, ए मोटर, देख चुचरुम देख कूद दिस रे। मोटर? हाँ। चिरई हे। ए मोटर हे। ईमान से मैना चिरई हे। अरे मोटर हे पगला, वही दिन फेर चलाए मोटर ला। फिर चलाए। फेर चलाए मोटर, चलते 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 वो मोटर तो मुसवा बिला में खुसर गे रे, हब के पूछी धरे, पट के पूछी टूट गे। मैं कहे अब कैसे निकालूं दादा कहे, दौड़त गे बियारा लक्कड़ के पैरा लाने रे, पैरा लाने जोन बिला में खुसरे रे, उ बिला में चबक चबक के, चबक चबक के खुसरे दे, माचिस मार के आगी लगा के ऐसे धुकना धुके रे, तो आगू तो मोटर के पोंपो नहीं रही। जब अंदर डहर कुहरा घुसिस ना, तहाँ मोटर के पोंपो शुरू होइस रे, ओ, आ, ओ, आ, ओ, आ, ओ, आ। हैं? ए, मुसवा मारे बर गे रे। का? मुसवा हे पगला। कोन हे? मुसवा हे। ए, तो मोला किसे नहीं चिन्ही? कोन हे? तोर मोसा हे तो। ए! हल्का हल्का बात करथस। हाँ? छोटे आदमी। इंदल, चार के सामने में अगर बैठ देबे तो ऊंट नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो झूठ नहीं होना चाहिए। देख तो, ये हमर भुलका गांव में हाँ। कतका दर्शक बैठे हैं, बैठे हैं। कतका महफिल बैठे हैं, हाँ। लेकिन यहाँ सही सही बात करना चाहिए। हाँ, सीधा सीधा। इंदल। ओए। पाँव में मारे, जल में छोड़े। हाँ? पाँव में मारे, जल में छोड़े। छोड़े। अउ तोड़े ते हर बढ़िया जी। लाख मारे एक बाँचे, तब तोला कहिथें संवरिया जी। अभी ठीक बोले हस, हैं, गलत बात नहीं होना चाहिए। बिल्कुल। अब नहीं गलत करत हस। कैसे? अरे भगवान हर आदमी के पाँव बनाए हे चले बुले बर, हैं? अब हाथ ला बनाए हे खाए बर, कोनो उटपुटांग करे दूर हपट दे बर। सही बात। तो हाथ में मारथे कि पाँव में मारथे रे? पाँव में। हाँ। पाँव में मारे गे हे। हाथ में मारथे पगला। अरे पाँव में मारे गे हे। कैसे? अरे कौन जगह की बात है? कौन जगह के? मैं बता दूं भाई, सुन ले। हाँ। ये बलि राजा की बात है। बलि राजा? बलि राजा। हाँ, वो कैसे? बलि राजा बहुत बड़े दानी राजा है। हाँ। तो भगवान सोचिस हाँ। कि मैं एक बार बलि राजा के पास जाऊं, वो बहुत बड़े दानी राजा के, ब्राह्मण रूप ले करके भगवान बलि राजा के यहाँ पहुंच गए। हाँ। तो बलि राजा बैठो बैठो महाराज कथे, हाँ। मैं तोर जगह बैठे बर नहीं आए हूँ, दान बर मांगे बर आए हूँ। हाँ। तो कौन सा दान मांगो तो मांगो, मैं दे बर तैयार हूँ कथे। अच्छा। तो भगवान बलि राजा ला तीन बार सत करा के कौन सा दान मांगथे? कौन मांगिस? भगवान हाँ। बलि राजा ला कौन सा दान मांगिस? कौन सा मांगिस? तीन पाँव के जमीन। तीन पाँव के जमीन? तीन पाँव के जमीन। बलि राजा कहिस, ठीक है, मैं दे देंव तीन पाँव के जमीन। हाँ। हार के बातचीत में हाँ। दान दे दिस। हाँ। तो भगवान कैसे करिस? हाँ। एला अब देखथों कहिस बलि राजा। हाँ। एक पाँव मंच लोक में डालिस। मंच लोक में? हाँ, मंच लोक में। हाँ। जितना धरती में चपा के एक पाँव। एक पाँव। एक पाँव स्वर्ग लोक में फेंक दिस। हाँ। वो स्वर्ग लोक में भी जगह नहीं है। जगह नहीं है। एक पाँव नाभि कमल से निकालिस, हाँ। एकर बर जगह दे कहिस। हाँ। तो संसार में, पृथ्वी में जगह नहीं रही। जगह नहीं है। तीन पाँव की जमीन दे दे हे, हाँ। लेकिन कहाँ से वो जगह पाही? हाँ। तो बलि राजा कहिस, हाँ। मोर सिर में रखो कहिस। हाँ। ऐसे बैठ दिस। हाँ। तो भगवान सिर में रखिस ओकर, तो बलि राजा पताल भास गे, खत्म हो गे, वहाँ पताल लोक चले गे। चले गे। वही लगे पाँव में मारे, जल में छोड़े। जल में छोड़े। गज ग्रह लड़े जल भीतर, हाँ। लड़ते लड़ते गज हार गए। हार गए। ओला भी छुड़ा दे रिहिसे। हाँ। अउ तोड़े ते बढ़िया। का तोड़े? रावण के सोना सोना के लंका ला तोड़ दे रिहिसे। लाख मारी एक बाँचे, लाख सेना ला मार के एक भविखन ला बचा रिहिसे। अच्छा। तोला कहिथे संवरिया जी। संवरिया जी। इंदल, हाँ? मोर डहार ले हो गे। हो गे। मोर डहार ले हो गे। का हे? जो होने वाला रिहिस, तेने हर हो गे। खरच में। अरे हो गे, खत्म हो गे पगला। हो गे, खत्म हो गे, देखे नहीं पाए, का हे, नहीं का हे। हो के खत्म हो गे रे। हो के खत्म हो गे। ओ, नोनी के बाबू रे। ए! मैं जचकी हो बर आए हूँ। तो का हो के खत्म हो गे, मैं जानत हूँ। जो शायरी के हे, दोहा के हे, हाँ? मोर डहार ले हो गे। उला पहली नहीं कहते, मैं शायरी दोहा कहते तेर हो गे कि के, मोर डहार ले हो गे करत हे। मैं का होइस रे कहा? तोर डहार ले एक ठे छोटे से होन दे। मोरो ला होन दो। चल भाई चल। ले हो जा हो। पहले दही जमाई के। अच्छा, अच्छा। पहले दही जमाई के। जमाई के। तब पाछे दुहे गाय जी। गाय जी। ओदरा में बच्चा रहिसे, तब लेवना देस बेचाए। चल। ओए। तैं शायरी कहत हस कि खूंटा गड़ियात हस? नहीं, नहीं, खूंटा गड़िया, दा डौरी ले मांग, ताने कोदो में बोजा। कोदो में से बना, खूंटा गड़िया। इंदल, हैं? ए सरासर गलत हे। पहले दही जमाई के, तब पाछे दुहे गाय जी। तोर ददा दिन में देखे हस? हैं? पहले दुहे जाथे, हैं? ओकर बाद जमाए जाथे। अरे पहले दही जमाए जाथे। अरे दुहे जाथे पागल। पहले दही जमाए जाथे। तो ये का चीज हे, मैं समझ नहीं पात हूँ। ए दई ददा मन, सब कोई तोर बर नाराज होथे। नाराज होथे। अउ मन के तरफ से लेकर के मैं भी गुस्सा होता हूँ। गुस्सा होता हे। अरे पगला मन धुरिया धुरिया में बैठे रहे तो गुस्सा होथे, हैं? अते नजदीक में लेके काबर गुस्सा होता हे? ए तोर दोहा ला नहीं समझे तेने पाए के। दौड़ हमर ढेकी कुरिया। काबर? भूसा खाबे। मैं बइला भैंसा हूँ। हैं? बइला भैंसा हूँ। बइला भैंसा पाछू कर। वाह, ते तो गरवा हस। ए, का चीज हे बता? हैं, नहीं जाने। का चीज हे यार? देख भैया, ए शाम के अमना हे, ते एको झन आदमी रहिन एकरा? नहीं रहिन। नहीं रहिन। अउ नाचा देखबो कहिके एक झन, दू झन, तीन झन, चार झन, 10 झन, 15 झन, 20 झन, धीरे धीरे, धीरे धीरे आय के कइसे देखो दही के बराबर बइठे। अच्छा। हाँ। ये मन जितना बैठे हैं। हाँ, दही के समान। दही के समान जम के बैठे हैं। हाँ, ओला कहे पहले दही जमाई के। पहले दही जमाई के। अउ पाछे दुहे गाय। ए, पाछे दुहे गाय के मतलब? मतलब हमन गात हन, बजात हन, हैं, नाचत हन, सब हमर शरीर से दोहात हे। दोहात हे? हाँ। तो हमी मन दोहा करवान। हाँ, सबेरे चाय बर देबे। ए! अरे हाँ, समझ जा, दोहा करवान। हमी दोहा करवान। दोहा करवान। आ वो दे में बच्चा रहि गे। एकर मतलब? वो दे के मतलब काय जानथस? काय? हैं? अभी कोन किसे नाचत हे, कोन किसे गात हे, कोन का करत हे, कोन कइसे करत हे, कोनो नहीं कहे, ते नहीं जाना सकते के। अपन मन मन में रखही, वो फलना अइसे अंतस में रख लेथे। अंतस में वही है, वो दे में बच्चा रहि गे। लेवना देश बेचाय। एकर मतलब? नाम अउ बदनाम दो चीज भैया। अच्छा हवा के चीज अच्छा जम गे तो ठीक है, बढ़िया है कही, अउ नहीं जमिस तो जान दे साला मन 20-19 झने ससुर पोतरी खात हे कही, बदनाम होबे कही। तो ये लेवना देश बेचाय। नाम बदनाम दुनिया में। हाँ। दो चीज। शाबाश। ए, साग भात खतम हो गे, चाहा पानी मिलही आप? अउ हाँ? हमर छोटे जोकर जो अर्जुन हे, हाँ। एकरो मुँह ला जोहत हे लइका मन छोटे छोटे। हाँ। एकरो मुँह ले दू शब्द सुनबो कहिके, चल एक ठो छोटे से सुना दे मोर भाई। चल, ये लइका मन सब जोहत हे, तोर मुँह ला जोहत हे। लइका बोजे एती तेती। हाँ? कइसे, कइसे? लइका बोजे एती तेती। एती तेती। अउ बुढ़वा बइठ के लगाय जी। लगाय जी। जवान बोजे हर्रस ले, तब भर्रस ले जाके समाय। साले, लइका मन जोहत हे, छोटे से कुछु सुना दे कहे, तो बकबे रे साले। कइसे बकत हो? कइसे बकत हस? लइका बोजे एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाय जी। जवान बोजे हर्रस ले। भर्रस ले जा। साले, ये का चीज हे बता साले? देखबे नहीं तो ठीक करहूँ यहाँ। नहीं जाने ला। काय हे? छोटे चीज हे गा। छोटे चीज हे? छोटे चीज हे। का चीज हे? चप्पल हे। चप्पल हे? चप्पल हे। कइसे? देख, छोटे से लइका, वो चप्पल पहिनन जाने, डेरी के ला जौनी में, जौनी के ला डेरी में, उला कहे लइका बोजे एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाय, डोकरा बबा मन के बढ़ जाही अउ सैंडल लगाही। मन के आराम से। मन के। अच्छा, अच्छा। अउ जवान बोजे हर्रस ले, ए फन्ना, आ तो काकी, आ तो काकी भरक ले बोजी ता शुरू चने। रेंगई कदे। रेंगई। Very good. Very good कथे, लेरहा गुड़ ह नी मिलत हे। इंदल। ओए। अरे संगत कर ले साधु के। साधु के। भोजन कर ले खीर। खीर। बासा कर ले बनारस में। रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कइसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले पर नारी के, ढूक ढूक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी में बइठ के धुनी में रमबे। अरे नारी के संगत कर तो ढूक ढूक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के? नारी के। मर जाय ले दूसर घर जा। वो तो जाय। संगत कर ले अपन बेटा के, सुख में जिनगी पहाय। गलत बात। कइसे? का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी लाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिनगी पहाय। का बेटा का भरोसा हे भैया? बेटा ला छोटे से नौजवान करबे, नौजवान करके शादी बर बिहाव करके लान देबे, माँ बाप का थोड़ा से भी गलत हो गे तो बाप भी नहीं कहे, ये डोकरा कहीं चला लग जा। वो बेटा का भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाय ले मरघट ले जाय। हाँ, वो तो संगत कर ले भगवान के, सुघर बेड़ा पार लगा। ये बात भैया, दुनिया में किसी का कोई नहीं, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता, कोई साथ नहीं भैया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार होही। तो आज में भगवान के संगत करना। तो भगवान के नाम से एक ठो छोटे से भजन हो जाए। हो जाए, ओकर बाद फिर आगे बढ़ना है। विजय, विजय, ढोलक मास्टर। दाई ददा के सेवा ला करबे, प्रभु के कर ले ध्यान। एको घड़ी सत्संगत कर ले, मिल जाही तोला भगवान। बिल्कुल सही बात, हकीकत बात है ये बात हर, बिल्कुल हकीकत है। चलो भाई विजय।